अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। बेकिस एकिस वीडियोस मे तुम कल हाजिर अश उम्मीद तुम ठीक अल्लाह ताला तनो तो ठीक अस वीडियोस मे हाजिर कि वात आज अकिस नात कम्पटिशन आज हिस्ट्री इस दोन टंगमर्गस मे अंदर वनकस नात कम्पटिशन चलान और तथ मूस बहुत बेच मे स्टूडेंट तौसीब अहमद डार तौसीब अहमद खान हाफिज तौसीब खान और यम कर तथ मे शिरकत इनशाला तुम रूज वीडियो वन करो तेज शेयर तो नात तिलावत इनशाला तुद दुआव सीम फर्स्ट पोजिशन एवॉर्डन मे इनशाला तुम रूज दुआ कर बाकी वसल पकू वो युद करो अख इनाए मरजन बनी शफाए शुभवन चुक शुभिदार आशिको वथ हलमदार शुभवन चुक शुभिदार आशिको वथ हलमदार गम जदन आव गम खार आशिको वथ हलमदार खस्त दिल परेशान हाल दा Yeah।
ناظرین السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ آز گو تہ سوری شیئر کہ یہ نعت کمپٹیشنس مزہ اور اس سے اخ توصیف صاحب بیس توصیف احمد خان بیس سن برادر اور یمو تہ پور نعت شریف اور یت مز اس توصیف صاحب حافظ توصیف صاحب یمو کر کرت اور یہ سر گوشن اور تہ کور سوری شیئر اس کور تہ سوری شیئر اس تہ وچو یہ ویڈیو اور اس نیرن دیو اس